हो हां कभी कभी मन करी तो हमारा खोटो पतिया धली हो। अच्छा दीपावली में आए तो सुनी हमरा खातिर 3 गो पटाखा ले ले आए। कौन कौन हाउ 2 गो गोल का एगो लमका। देखियो लमका कलाकार हां इसे ही कहते हैं मेहरारू कहते हैं प्रिंस बाबा का कहती आनंद भैया कहती कि रह जाई हो फारा का तोर तो कोनो भूमिका नहीं खेलते गिराफ ये अपन जेने तने घूमल चलत है तोरो अपने कला में रहे के चाहिए तैयार पैसा खाते कहते मेहरारू का हो कि रह जाई हो फारा का ए ए ए ए ए ए बल्ला कहतिया अरे रह जाई हो फरक गरमिया बरखा भल कतही कोनो दिना में अरे रह जाई हो फरक गरमिया बरखा भल कतही कोनो दिना में अरे रह जाई हो फरक गरमिया बरखा भल कतही कोनो दिना में अरे रह जाई हो फरक गरमिया बरखा भल कतही कोनो दिना रह जाई हो फरक हां जी गरमिया बरखा भले कतही कोनो दिनावा में हां बाकी ए राजा जी अरे कमर में बमर अरे कमर में बमर उठावे बलमुआ आ जाई हो जाड़ा के दिनावा में कमर में बमर उठावे बलमुआ आ जाई हो जाड़ा के दिनावा में कमर में बमर उठावे बलमुआ आ जाई हो जाड़ा के दिनावा में अरे कमर में कमर उठावे बलमुआ आ जाई हो जाड़ा के दिनावा आज हम फिर से खीस में कहतनी का? कमिंदर चाचा कि आज पूरा दुनिया रानी जी हमारे गीत तो सौभाग्य के इतना लोग सुनता कि 2 जना ऐसा भोजपुरी में गायक बड़े बड़ भाई के पवन सिंह जी वाह आ खेसारी लाल जी सही बात। जेकरा में मैं दुनिया भुलाई बिया हां जी आ अपने में लड़त रहे से पवन सिंह के फैन खेसारी लाल के फैन के गाड़ी देता रहे हां जी आ खेसारी लाल के फैन पवन सिंह के फैन के गाड़ी आवत रहे सही बात बाकी दोनों से पूछल जाए हां जी कि का हो पवन सिंह के पुरानका गीत जानो तरफ फैन हो तो उनका याद नहीं खे एको ना ये तो खाली फेसबुक जब से आ गई हां जी तो गाड़ी भाई केहू के दे दी लोग सही बात हमनी के सुनले बानी जा का लड़की को हतिया अरे चुमा ले तो मैं नथिया तुरल ढाका झूमर रे बाली अरे चुमाले तो मैं नथिया तुरल ढाका झूमर रे रहेला ओही फेरा रहेला ओही फेरा में बहुत बड़ा बावाली रहेला ओही फेरा में बहुत बड़ा बावाली रहेला ओही अरे बोलूंगा आ जाई हो जाड़ा के अरे बोलूंगा आ जाई हो जाड़ा के तारा के से घरवा बोलावतनी हां जी तो बहे अरे पछुआ सन सोन सोन भीतरी हार छेदेला आए हाय तो बहे पछुआ सन भीतरी हार छेदेला बोहे पछुआ ताना सोन भीतरी हार छेदेला तो बहे पछुआ सन सोन भीतरी हार छेदेला बोहे पछुआ ताना सोन भीतरी हार छेदेला बहे पछुआ सन सोन भीतरी हार छेदेला हां जी आ देह में लेला दल दली नस नस बेधेला देह में
तू धिया जाइए हम डांस ना करी ना। कबो कबो करी ला हाँ जी। कहतिया लइके ए भोला बाबा ए बाबा कि करबो न के के तू तो पढ़ा लिखल हो केयर बुझत हो खबो के यार अरे करबो न के के केयर माने ध्यान ना देबो हाँ जी अरे तो ले लीही ए और के मार दी पाला मसीनावा में हां हां यदि ध्यान ना देबो तो गबड़ा जाई अरे करबो न के ले लीही ए और मार दी पाला मसीनावा में और बाजा के और ले ली ही और मारती ताला मसीनावा में यही से कहतनी का हो? अरे कमर में बमर उठावे बलबुआ जय हजारा के दिनवा में अरे कमर में बमर उठावे बोलो आ जाई हजारा के दिना में अरे कमर में बमर उठावे बोलो आ जाई हजारा के दिना अब तनी केहू से पूछा तो बेहाजी खेसारी लाल जी के गीत उहे जाने लो के बेहाजी अरे भाई बेहाजी हेलियो अब खेसारी लाल जी के लोग फैन भाई जतना लोग प्रिंस बाबा लड़ता वाह तई केहू जानते नहीं कि उनकर पुरानका गीत कितना सुंदर रहे कितना सुंदर अब नु लमका गोलका आइल बा एगो कौन तो नींबू खरबूजा आइल बा आए लड़ता लोग रानी जी बाकी वो लोग ओरिजिनल फैन ना हो जितना हमने के उनकर सुनले बनी जा ऊ गावस कब कि पहिले पातर रहे नहीं आयो मोटा गइल बा पहिले पातर रहे नहीं आयो मोटा तो गावा ले जाए बोलो बुआ कमर में कमर उठावे बोलो बुआ आ जाई हजारा के दिनवा में अरे कमर में कमर उठावे बोलो आ जाई हजारा के दिना अंत में लड़की कहते कि सुनो का हम तहरा के जाड़ा में से बुलावतनी हाँ जी कि हम चाहत हैं का हो कि जो बोले अरे टंगरी में टंगरी मेरो वाला ना होई का हो सुखा फल कि जो बोले अरे टंगरी में टंगरी मेरो वाला ना होई अतबले जखमी जितेंद्र जड़ भगवल ना हो अतबले जखमी जितेंद्र जड़ भगवल ना हो अतबले जखमी जितेंद्र जड़ भगवल आवे लमाजा बाजा हम द्वार पर रह के चौकठ पर हाँ जी तहर राह देखिले सही बात बाकी हम सपना देखिले पुरानका 2023 वाला हाँ कि आवे लमाजा बाजा जब गोलू राजा राजा साट के सुतावे लसीना चापुर गुड़गुड़ कि आवे लमाजा जब गोलू राजा साट के सुतावे लसीना में आगे ना बाजा जब बोलू राजा बाटे सुतावे लक्ष्मीना कमर में बमर कमर में बमर उठावे बलमुआ आ गई हजारा के दिनवा में अरे कमर में कमर में बमर उठावे आ जाई हजारा